आज हुता हुता रे माथे तावड़ो आयो, ठा ही नी पड़ियो, क्योंकि राते रात रा जागण में आयो 3 बजे, हुतो ही मोड़ो तो उठ्यो ही मोड़ो। मारी आंखों खोलणी थी अणु पहला मारा दोस्त मारी छाती रे माथे आईने ऊभगा, मने के ले हड़के हनोन कन टेम आता लो मेले। जण मैं क्यो आज मेले जाओ थे, मारे है थोड़ो काम। हनोन कन वियो रेडी, झाट मारे घरे आगा पुखराज भाई, दोई भाई गाड़ी चालू करन गया बेजुबानां रो दर्द दिखावा ने वीडियो बणावा हारू जोजरी नदी माथे। दोस्तों, काले पाणी माथे जको वीडियो बणायो वो तो मैं हवारे वेगो अपलोड कर दियो। आप देखियो तो भी ठीक ने नहीं देखियो तो हमें देखजो ने एक काम जरूर करजो, उण वीडियो में जाइने न्यूज रा छोटा मोटा जो भी चैनल है, आज तक, जी न्यूज, खटक, सबों ने कमेंट में जरूर टैग करजो। कोई न कोई न्यूज वालो जरूर अण बेजुबानां हारू आवाज उठावेला। आज मोरे अठे टेम्परेचर है तो 42 डिग्री, वीडियो बणावतो बणावतो बजगा 12। झट दोस्तों रो फोन आवे टूका लारे, हमें पुखराज भाई गया आपरे मारे, मूं दोस्त ने हाथे लेने आयो मेला में। आवतो ही दोस्त खड़ाई पाणी वाली गुल्फी। दोस्तों, मूंगी मूंगी आइसक्रीम भली की खा लो, अण गुल्फी रो जको टेस्ट है वो दूजी में नी है। माथे बजी 1, दोस्त के हमें भंडारा होमी देख, मने दिख्यो भंडारा रो गेट, मैं आवतो ही ली प्लेट। आज तबीयत है हवळ जण थोड़ा खा लो चावळ। तो दोस्तों, आज मेला रो है तीसरो दन, आज अठे वेरियो है माळा फेरान भामाशाहों रो सम्मान समारोह। जण मारो तो अठे कोम हतो नी, टेम माथे आयो घरे। मारे घर तक तीन भाईसण गाड़ी लेने फरे, ए हता मारा फॉलोअर भाई, अणो मिलने धके आयो ढोणी सीढ़ियों रे भर दियो पाणी। बाकी दोस्तों, मारो वीडियो दा आयो वे तो अण वीडियो में कमेंट करो या मती करो, आ तो थोरी मर्जी, पण लारला वीडियो में न्यूज चैनल ने टैग करने कमेंट जरूर करजो।